छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बात करबो बलौदाबाजार जिला के। बलौदाबाजार जिला के नगर पंचायत भटगांव म एक व्यक्ति ल किडनैप कर महाराष्ट्र के मनमाड़ के खंडहर म बंधक बना के राखे के मामला सामने आए रहिस, जेन ह पुलिस के जांच म फर्जी निकलिस। गौरतलब हे के 17 दिसंबर के भटगांव निवासी रोहित बघेल ह भटगांव थाना म एफआईआर दर्ज कराए रहिस के रोहित बघेल बिसनपुर जाए बर भटगांव बस स्टैंड म खड़े रहिस के अचानक एक सफेद कार म कुछ अज्ञात लोगन आइस अउ लिफ्ट देहे के बहाना महाराष्ट्र के मनमाड़ के खंडहर म कैद करके रखे रहिस, जेन ह उहां ले जान बचा के भागे रहिस। लेकिन पुलिस के जांच अनुसार रोहित बघेल के द्वारा कराए गए एफआईआर मनगढ़ंत कहानी रहिस। उहें दूसर तरफ थाना प्रभारी घनश्याम देशमुख बताइस के रोहित बघेल के द्वारा गलत रिपोर्ट दर्ज कराए गए रहिस, जेकर ऊपर गलत रिपोर्ट लिखाए ले ओकर ऊपर खात्मा खारिज के प्रक्रिया पूरा करे के बाद कार्यवाही करे जाही। वहाँ से संचालन है, तो उस वजह से मैं गया था मैं। और वहाँ जाने के बाद में ना, चार लड़का से बातचीत के आधार से एक साथ मतलब रह रहे थे। फिर उन लोग जो है मेरे को वो घर में ले जा करके बंदी बना लिया था। क्यों बंदी बनाया था? वो पैसा वैसा देख करके। आप उसमें खेले थे तो हार गए थे, ऐसा नहीं, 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 खेले नहीं थे। मतलब ऐसे ही गए थे तो। खेलने गए थे आप, लेकिन पैसा अधिक लगे, इसलिए आपको बंदी बना लिया? हाँ, बंदी बना लिए थे। और वहाँ से मैं जब वो कमरा में बांध दिया था मेरे को, तो वो जो घटना मैं बताया हूँ, वो हकीकत घटना है। तो आप यहाँ झूठी कहानी बनाने की मेन उद्देश्य क्या थी? वो सट्टा खेलने की वजह से। यहाँ काहे झूठा रिपोर्ट लिखा है? आप अपने घर पर बता सकते हो? वो क्या है कि मैं घर में जो बात को दबाने के लिए ना, मैं यहाँ पर बताया था उसको। आपको पता है और कि झूठे एफआईआर दर्ज करने पर अपराध कायम होता है? और दूसरी बात जो है कि वो जो व्यक्ति जो है पकड़ा जाए, ऐसे कह करके तो मैं आपको झूठा रिपोर्ट नहीं लिखाना था। तो प्रकाश ने बताया कि इसने मोबाइल में फ़ोन करके, छः-सात बार फ़ोन करके मुझे पूछा था कि मैं मुंबई आया हूँ, यहाँ सट्टा कहाँ-कहाँ चलता है। तो उसने बताया था कि पहले भी इसको चर्चा के दौरान बताया था कि मुंबई में हर घंटे सट्टा का ओपन क्लोज आते रहता है और वहाँ अच्छा खासा पैसा मिल जाता है। तो इसने जाकर उसको कांटेक्ट किया और कांटेक्ट करने पर भी इसने बताया कि वहाँ पता कर लीजिए कहाँ-कहाँ होता है। तब इसने इसको अपन पूछताछ किए और गहन ढंग से उनके परिजनों के सामने में ही पूछताछ किए और उनको सारी बात अपन बताए कि तुम्हारा मोबाइल का लोकेशन इस टाइप का बता रहा है, काहे के ऐसा बात बता रहे हो। तब उसने सही बात बताया कि परिवार वालों की सट्टा की जानकारी न हो जाए, इसलिए मैं इस प्रकार की झूठी कहानी बताया था। सर, पुलिस को गुमराह भी कर रहा था ये, तो उस पर लेकर के किस तरह कार्रवाई की जा रही है? आगे विधि विशेषज्ञों से राय ली जा रही है और जैसा भी होगा उस हिसाब से कार्रवाई की जाएगी।